ਵੀਰਾਂ ਨੂੰ ਪਿਆਰ ਭਰੀ ਸਤਿ ਸ੍ਰੀ ਅਕਾਲ। ਉਮੀਦ ਆ ਠੀਕ ਠਾਕ ਹੋਵੋਗੇ। ਦੋਸਤੋ ਅੱਜ ਦੀ ਵੀਡੀਓ ਤੁਹਾਡੇ ਲਈ ਬਹੁਤ ਖਾਸ ਹੈਗੀ, ਠੀਕ ਹੈ ਜੀ। ਅੱਜ ਅਸੀਂ ਤੁਹਾਨੂੰ ਦਿਖਾਵਾਂਗੇ ਕੁਝ ਵੱਖਰੀ ਜਿਹੀ ਚੀਜ਼, ਠੀਕ ਹੈ। ਤੁਸੀਂ ਨੇ ਤੀਆਂ ਤਾਂ ਬਹੁਤ ਦੇਖੀਆਂ ਹੋਣਗੀਆਂ, ਠੀਕ ਹੈ। ਜਿਵੇਂ ਪਹਿਲਾਂ ਹੁੰਦਾ ਸੀ ਪਿਛਲੇ ਜ਼ਮਾਨੇ ਦੇ ਵਿੱਚ, ਕੁੜੀਆਂ ਕੱਤਰੀਆਂ ਤੀਵੀਆਂ ਸਾਰੀਆਂ ਇਕੱਠੀਆਂ ਹੁੰਦੀਆਂ ਸੀਗੀਆਂ ਆਪਣੇ ਪੇਕੇ ਆ ਕੇ, ਠੀਕ ਹੈ ਜੀ। ਅਤੇ ਅੱਜ ਦੀ ਜਿਹੜੀ ਇਹ ਤੀਆਂ ਨੇ, ਇਹ ਹੈਗੀਆਂ ਨੇ ਬੰਦਿਆਂ ਦੀਆਂ ਤੀਆਂ ਨੇ, ਠੀਕ ਹੈ ਜੀ। ਤੁਸੀਂ ਦੇਖੋਗੇ ਅਤੇ ਦੇਖ ਕੇ ਹੈਰਾਨ ਵੀ ਹੋਵੋਗੇ ਅਤੇ ਤੁਹਾਨੂੰ ਖੁਸ਼ੀ ਵੀ ਹੋਊਗੀ। ਅਤੇ ਇਹ ਦੇਖ ਸਕਦੇ ਤੁਸੀਂ, ਇੱਕ ਤੀਆਂ ਦਾ ਮਾਹੌਲ ਹੈਗਾ ਬਿਲਕੁਲ। ਬਰੋਟੇ ਹੈਗੇ ਨੇ, ਬੜੇ ਬੜੇ ਬਰੋਟੇ ਨੇ। ਅਤੇ ਇੱਧਰ ਬਾਈ ਜੀ ਬੈਠੇ ਨੇ ਸਾਰੇ ਆਪਣੇ, ਆਪਾਂ ਬਾਈ ਜੀ ਨਾਲ ਗੱਲਬਾਤ ਕਰਦੇ ਹਾਂਗੇ। ਬਾਈ ਜੀ ਕੀ ਹਾਲ ਚਾਲ ਨੇ? ਬਹੁਤ ਵਧੀਆ ਮਿੱਤਰ, ਕਿਵੇਂ ਹੋ? ਵਧੀਆ ਵਧੀਆ। ਕਿਵੇਂ ਬਿਨਾ ਲੱਗੀਆਂ ਤੀਆਂ ਅੱਜ ਦੀਆਂ? 10 ਮਿੰਟ ਪਹਿਲਾਂ ਤਾਂ ਸੁਸਤ ਸੀ, ਹੁਣ ਮਾੜੀਆਂ ਬਣਦੀਆਂ ਜਾਂਦੇ ਮਾਹੌਲ ਤੀਆਂ ਵਾਲਾ ਹੈ ਨੀਗਾ, ਤੀਆਂ ਵਾਲਾ ਮਾਹੌਲ ਨਹੀਂ ਹਜੇ। ਕਿੱਦਾਂ ਨਹੀਂ ਪੈਣ ਲੱਗਾ, ਲੱਗ ਜੂਗਾ ਜਨ ਕੇ। ਦਰਸੀ ਬਾਈ ਨੇ ਗਿੱਧਾ ਪਾਉਣ ਲਾ ਤੇ, ਵਧੀਆ ਚਾਹ ਚੂ ਪਿਆ ਦੀ ਉਹਨੇ। ਗਿੱਧਾ ਪਊਗਾ ਨਾ ਬਰਾਜਾ? ਕਿੰਨੇ ਕੁ ਵਜੇ ਗਿੱਧਾ ਪਊਗਾ? ਪੀੜੀਆਂ ਜਿਹੀਆਂ ਲੜਦੀਆਂ ਸੀ, ਉਹ ਹਟ ਗਈਆਂ ਲੜਨ, ਪੀੜੀਆਂ ਲੜਨ ਨੂੰ ਹਟ ਗਈਆਂ। ਤੇ ਬਾਕੀ ਕੰਪੀਟੀਸ਼ਨ ਦੇਖਦੇ ਆ, ਸਾਰੇ ਵੀਰ ਆਏ ਹੋਏ ਨੇ ਹਨਾ। ਠੀਕ ਹੈ, ਹਰਦੀਪ ਬਾਈ ਵੀ ਆਇਆ, ਰੰਧਾਵਾ ਭੀੜ ਲੈ ਕੇ ਆਉਂਦਾ ਹਰ ਵਾਰ ਅਚਰਵਾਲ ਤੋਂ। ਸਹੀ ਗੱਲ ਹੈ ਜੀ। ਤੇ ਬਾਕੀ ਸੰਦੀਪ ਬਾਈ ਸਾਰੇ ਆਏ ਨੇ, ਵਧੀਆ ਮਾਹੌਲ ਬਣੂਗਾ। ਦਰਸੀ ਥੋੜਾ ਜਿਹਾ 12-1 ਵਜੇ ਤੋਂ ਬਾਅਦ ਹੀ ਜਾਗਦਾ, ਭਾਗਦਾ ਲੇਟ, 1 ਵਜੇ ਤੋਂ ਬਿਨਾਂ ਬਾਅਦ ਹੀ ਭਾਗਦਾ ਥੋੜਾ ਜਿਹਾ। ਹਾਂ, ਹੁਣ ਕੰਪੀਟੀਸ਼ਨ ਵਾਲੇ ਫੋਨ ਆ ਰਹੇ ਨੇ ਬਾਈ, ਰਸਤੇ 'ਚ ਅਸੀਂ ਤੁਰਦੇ ਹਾਂ। ਨਹੀਂ ਅੱਜ ਕੱਲ ਆ ਟਾਈਮ, ਗਲਤੀ ਵੀ ਆ ਵੈਸੇ ਉਹਨਾਂ ਦੀ ਹੈ ਨਾ, ਵੀਰਾਂ ਦੀ ਗਲਤੀ ਵੀ ਆ ਵੀ ਟਾਈਮ ਨਾਲ ਨਹੀਂ ਪਹੁੰਚਦੇ ਹੈਗੇ। ਟਾਈਮ ਨਾਲ ਪਹੁੰਚੋ ਨਾ ਜੀ, ਵੇਟ ਕਰਨੀ ਹੈ ਉਹਨਾਂ ਦੀ। ਮਾਂ ਹੁਣ ਜਿਹੜੇ ਵਿਚਾਰੇ ਇੱਥੇ 8 ਵਜੇ ਦੇ ਆਏ ਨੇ ਨਾ, ਉਹ ਤਾਂ ਲੇਟ ਹੋ ਹੀ ਰਹੇ ਨੇ। ਸਹੀ ਗੱਲ, ਟਾਈਮਿੰਗ ਤਾਂ ਇਹਨੇ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ 9-10 ਵਜੇ ਦੀ ਪਹੁੰਚਣ ਦੀ ਦਿੱਤੀ ਸੀ। ਹਾਂ ਚਲੋ, ਕੱਲੇ ਕੱਲੇ ਨੂੰ ਕਾਰਡ ਪਾਉਣਾ ਤੇ ਵੀ ਹਾਂ ਭਾਈ ਕਿੱਦਾਂ ਟਾ ਬਿਨਾ ਪਾਉਣ ਦਾ ਟਾਈਮ 12 ਵਜੇ ਦਾ। ਹਾਂ, ਕਿੱਦਾਂ ਪਾਉਣ ਦਾ ਟਾਈਮ 12 ਵਜੇ। ਮੈਂ ਬਿਨਾਂ ਗੱਲਾਂ ਕਰ ਰਿਹਾ ਸੀ ਵੀ ਇਹ ਬਿਨਾਂ ਮਾਹੌਲ ਤੀਆਂ ਵਾਲਾ ਆਉਂਦੇ, ਜਿਵੇਂ ਪਹਿਲਾਂ ਆਉਂਦੇ ਨਾ ਕੁੜੀਆਂ ਕੱਤਰੀਆਂ ਇਕੱਠੀਆਂ ਹੋ ਕੇ ਕਿੱਦਾਂ ਪੈਂਦੀਆਂ ਪੀਕ। ਇੱਥੇ ਆ ਕੇ ਨਾ ਅੱਜ ਰੋਨਾਲਡੋ ਪੈਨ ਮਿਲਿਆ, ਬੜਾ ਪੁਰਾਣੀ, ਯਾਨੀ ਕਿ ਸੰਦੀਪ ਨੂੰ ਇਹਦੇ ਬਾਰੇ ਯਾਦ ਦੱਸ ਕੇ ਡਿਆ। ਉਦੋਂ 2 ਰੁਪਏ ਦਾ ਆਉਂਦਾ ਸੀ, ਇਹ 2 ਰੁਪਏ ਦੀ ਬੜੀ ਕਦਰ ਸੀ, ਯਾਨੀ ਕਿ ਕਲਾਸ 'ਚ ਜਿਹਦੇ ਕੋਲ ਰੋਨਾਲਡੋ ਆਉਂਦਾ ਉਹਦੀ ਬੱਲੇ ਬੱਲੇ ਸੀ। ਸਹੀ ਗੱਲ, ਜਿਵੇਂ ਹੀਰਾ ਕੰਬਾਈਨ ਦੀ ਚੜ੍ਹਾਈ ਸੀ ਕਿਸੇ ਕਿਸੇ ਜੱਟ ਕੋਲੇ ਹੁੰਦੀ, ਉਦੋਂ ਆ ਕਿਸੇ ਕਿਸੇ ਕੋਲ ਹੀ ਹੁੰਦਾ। ਸਹੀ ਗੱਲ ਹੈ, ਸੰਦੀਪ ਬਾਈ ਨੇ ਪੁਰਾਣਾ ਸੱਭਿਆਚਾਰ ਸਾਹਮਣੇ ਕਿੱਥੋਂ ਲੈ ਕੇ ਆਂਦਾ ਬਾਈ? ਇਹ ਦਿੱਲੀੋਂ ਲੈ ਕੇ ਆਇਆ ਜੀ ਬਾਈ, ਦਿੱਲੀ ਤੋਂ। ਮੈਨੂੰ ਨਾ ਜ਼ਰੂਰਤ ਪੈ ਗਈ ਸੀ ਕੁਛ, ਅੱਛਾ, ਪੇਪਰਾਂ ਦੇ ਸਾਈਨ ਵਗੈਰਾ ਕਰਨ ਵਾਸਤੇ। ਉੱਥੇ ਮੈਂ ਦੁਕਾਨ ਤੇ ਗਿਆ, ਉਹਨਾਂ ਨੇ ਇਹ ਦੇਤਾ ਮੈਨੂੰ, ਇਹਦੇ ਨਾਲ ਮੈਂ 10 ਲੈਤੇ ਇਕੱਠੇ। ਮੈਂ ਵੀ ਇੱਕ ਸੱਭਿਆਚਾਰ ਆ ਬਾਈ ਪੁਰਾਣਾ। ਸਹੀ ਗੱਲ ਹੈ, ਪੁਰਾਣੀ ਯਾਦ ਆਉਂਦੀ ਹੈ। ਚਲੋ ਦੇਖੋ ਤੀਆਂ ਵਜਦੇ ਨੇ, ਮੈਂ ਵਿੱਚ ਗੇੜਾ ਦਬਾ ਕੇ ਲੈ ਕੇ ਆਉਣਾ ਵੀਰਾਂ, ਦੇਖ ਸਕਦੇ ਤੁਸੀਂ। ਇੱਧਰ ਬਾਬਾ ਜੀ ਨੇ ਆਪਣੀ ਦੁਕਾਨ ਲਾਈ ਹੋਈ ਹੈਗੀ, ਦੇਖ ਸਕਦੇ ਹੋ। ਗਾਨੀਆਂ ਵਗੈਰਾ, ਰਸੇ, ਪਟੇ, ਘੁੰਗਰੂ ਤੇ ਟੱਲੀਆਂ ਵਗੈਰਾ, ਬੁਰਸ, ਡਾਂਗਾਂ, ਸਾਰਾ ਕੁਛ ਆ ਬਾਬਾ ਜੀ ਕੋਲੇ, ਦੇਖ ਸਕਦੇ ਹੋ। ਇਹ ਜੀ ਦੇਖੋ ਮੁਖੀ ਜੀ ਹੈਗੀ, ਇਹ ਇੱਧਰ ਡੰਡਾ ਪੈ ਜਾਂਦਾ ਹੁੰਦਾ, ਫਿਰ ਐਂ ਬਣ ਜਾਂਦਾ, ਬਰਸਾ ਬਣ ਜਾਂਦਾ ਘੁੰਗਰੂ। ਅੱਗੇ ਹੋਰ ਲੈ ਕੇ ਚੱਲਦੇ ਹਾਂਗੇ, ਸਾਂਗ ਹੀ ਪੂਰਾ ਠੰਡਾ ਮਾਹੌਲ ਹੈਗਾ। ਵੀਰ ਵਰ ਆਪਣੇ ਦੂਰੋਂ ਦੂਰੋਂ ਬੱਕਰੀਆਂ ਲੈ ਕੇ ਆਏ ਹੋਏ ਨੇ, ਦੇਖ ਸਕਦੇ ਹੋ ਤੁਸੀਂ। ਇੱਧਰ ਕਾ ਬਾਈ ਬੈਠਾ ਆਪਣੇ ਪੱਟੇ ਵਗੈਰਾ ਲਈ, ਅਤੇ ਇੱਧਰ ਡੰਡੇ, ਅਤੇ ਦੂਜੇ ਪਾਸੇ ਚੱਲਦੇ ਹਾਂ ਆਪਾਂ, ਤੁਹਾਨੂੰ ਲੈ ਕੇ ਚੱਲਦੇ ਹਾਂਗੇ, ਸਾਰਾ ਮਾਹੌਲ ਦਿਖਾਵਾਂਗੇ। ਕੀ ਚੀਜ਼ ਦੇਖ ਸਕਦੇ ਹੋ, ਨਲਕਾ, ਰੇੜੀ ਵਾਲੇ ਵੀ ਆਉਂਦੇ ਨੇ ਉਰੇ। ਮਾਹੌਲ ਪੂਰਾ ਜ਼ਬਰਦਸਤ ਬਣਿਆ ਹੋਇਆ ਹੈਗਾ, ਜੀ ਲੱਗਦਾ ਹੈਗਾ, ਦੇਖ ਸਕਦੇ ਹੋ। ਚਾਰੇ ਪਾਸੇ ਬਰੋਟੀ ਬਰੋਟੇ ਨੇ ਉਰੇ, ਅਤੇ ਇਹ ਆ ਗਿਆ ਸੂਆ ਆਪਣੇ, ਠੀਕ ਹੈ ਜੀ। ਸੂਏ ਦੇ ਕੰਢੇ ਇਹਦੇ ਸਾਰੇ ਦਰਖਤ ਲੱਗੇ ਹੋਏ ਨੇ ਬਰੋਟੇ, ਅਤੇ ਇੱਥੇ ਦਰਸੀ ਬਾਈ ਲਾਉਂਦਾ ਆਪਣੀ ਮੰਡੀ, ਹੈਗੀ ਮੰਡੀ ਆ। ਚਲੋ ਅੱਜ ਆਪਾਂ ਤੀਆਂ ਕਹਿ ਰਹੇ ਕਿਉਂਕਿ ਮਾਹੌਲ ਤੀਆਂ ਵਾਲਾ, ਠੀਕ ਹੈ ਜੀ, ਮਾਹੌਲ ਤੀਆਂ ਵਾਲਾ। ਬੇਸ਼ੱਕ ਹੈਗੀ ਮੰਡੀ ਆ, ਇਹ ਦੇਖ ਸਕਦੇ ਹਾਂ ਵੀਰ, ਦੂਰੋਂ ਦੂਰੋਂ ਆਏ ਹੋਏ ਨੇ, ਤੁਹਾਨੂੰ ਆਹ ਥੜੇ 'ਤੇ ਵੀ ਲੈ ਕੇ ਚੱਲਦੇ ਹਾਂਗੇ। ਪਹੁੰਚਿਓ ਜ਼ਰੂਰ, ਇਹਦੇ ਬੱਕਰੀਆਂ ਤੁਹਾਡੇ ਕੋਲ ਹੈਗੀਆਂ ਚਾਹੇ ਨਹੀਂ ਹੈਗੀਆਂ, ਪਰ ਉਰੇ ਆ ਕੇ ਜੀ ਲੱਗ ਜਾਂਦਾ ਗਾ, ਠੀਕ ਹੈ ਜੀ, ਫਿਰ ਹੀ ਚੱਲਦੇ ਹਾਂ। ਦੇਖ ਸਕਦੇ ਹੋਗੇ ਬੱਕਰਾ, ਦੇਖੋ ਆਪਣਾ ਵੀਰੇ ਇਹ, ਆਪਣਾ ਵੀਰੇ ਖੜਾ ਕਰੇ ਹੁਣ ਬੱਕਰਾ, ਦੇਖੋ ਬਾਈ ਦਾ
किन्ने दंद है ਵੀਰੇ? 8 ਦੰਦ। 8 ਦੰਦ? ਕਿੰਨੀ ਉਮਰ ਹੋ ਗਈ ਹੋਊਗੀ? ਦੇਖੀ ਵੀਰੇ 4 ਸਾਲ ਦਾ ਹੋ ਗਿਆ। ਵਾਹ ਜੀ ਵਾਹ। ਹੈਗਾ 43-44 ਇੰਚ ਦਾ? पहली बारी पाया केड़े पिंडो आया? रूमी। ठीक ओके वीर, देखो बकरियां ने होर अगे चल देंगे थोड़ा दिखाने के। माहौल देखो, माहौल बनया हुआ पूरा। लो जी आप इधर गेड़ा दिने एक होर, ये जड़ियाँ मंडी है बरूटे के थले थले ही हैगी। तो इतने वीर तरह तरह के पहुंचे हुए ने, देख सकते हो गे इधर भाई बांस के बड़े बड़े डांगा लेके पहुंचे हुए ने, देख सकते हो गे। इतने सू हर चीज़ मिलेगी इस मंडी के, पहुंचो जरूर। लो भीर देखी चलो माहौल, जो माहौल पूरा बनया होगा वीर। दूरों दूरों पहुंचे हुए ने अपने जानवर लेके, जो थोनू लोकेशन दिखा रहे हैं देख सकते हो। की हाल है भाई जी? केड़े पिंड आए हो जी? धूरकोट रणसीत। पठा की? पठा का बकरा? पठा बेचण वास्ते लाए हो? किन्ने दी? 14,000 दी। किन्नी उम्र दी है ये? 5-6 महीने दी है। लगदा नहीं यार, छोटी है। खीरी है की? ठीक आ, चकदे भाई जी खीरी पठा की। 14,000 मांगदा? 14,000 ठीक है जी। लो जी मुकाबला जरा शुरू हो जा रहा है। सौदा देख के आने, सौदा होंगे है। किदा सौदा हो रहा? किदा हो रहा सौदा? कौन ला रहा पैसे? कौन किन्ने ला रहे वीरे? 4,000। क्यों? 4,000 लाता भाई ने। बननी नी गल भाई, खड़ता जा होर लाउंदा नी। चल जा यार, उधर गया। पर इधर होऊगा मुकाबला जी, देख सकते। खड़ते तो है नी गे, इत्थे मुकाबला होगा जो देख देंगे उन्होंने दिखावे बिच बीती झलकियाँ। मुकाबला शुरू है जी। की हाल है छोटू? ठीक ठाक हाँ। मुकाबले च पाई है, देख सकते हो जी। मेरा तो बच्चा मुकाबले च लेके आएगा। पाठा की है? किन्ने किलो दी है? पता नहीं, तोल के लेके आएगा। आओ भाई मुकाबला होगा, ये देखते हैं की बनता। मुकाबले हो रहे ने खीरिया पठा दे। मैं थोनू कहा सी पहला वीडियो दे विच, इत्थे अज लखे मंडी दे विच मुकाबले रखे गए ने, देख सकते होंगे। निके निके बच्चे जिहड़े, बच्चा नू बड़ा शौक हुंदा गा, आ रहे इत्थे लैके पहुंचे हुए ने अपने जानवर। बड़ी सोहनी सोहनी क्वालिटी के जानवर इत्थे अज पहुंचे हुए ने लखा मंडी दे विच, देख सकते हो। इक तो इक सोहनी क्वालिटी पहुंची हुई है। पहुंचा करो तुसी भी इस मंडी दे विच। वैसे मैं तुहानू शुरू तो ये गल कही सी भी 19-21 नाल ओ जानवर ने जिहड़े ओह भी बहुत सोहणे आ। देखो हाइट, हाइट तो थोड़ा हाइट तो दब गए, क्वालिटी देखो सारे सोहणे सोहणे ने। हाइट डाउन करके थोड़ी जी, ठीक है। कोई छोटा उम्र दे विच कोई किद्दा, ठीक है। जिस तरह ये पट्ठा इन्हां दे विच कंपीटीशन काफी भिड़ रहा सीगा, इन्हां दीआं बरीकियां थोड़ियां थोड़ियां देखियां। जिवें इहदे स्ट्रक्चर तो देख ली, इहदी स्किन तो देख ली, उहदी कलर क्वालिटी तो देख ली। वो निक्किया निक्किया गल्लां दे कारण एक एक नंबर दे पिछे जिहड़ी वो लीड कर गई, ठीक है। हुण मैं बोलूँगा इहदे विच जिहड़ी कमेटी सी वी उह कहिंदी आ वी पट्ठां सारियां सोहणियां, वी आपां नाराज़ ना कोई बंदा होवे जिहड़ा चंगी चीज़ लैके आया।
सब तो पहली गल तो चमकौर सिंह आही है पता गिफ्ट है ताड़ी मार दो क्योंकि अज ये बच्चा इहदा जे अज ही हौसला टुट गया फिर यह मुड़के बकरी का कन्न नहीं फड़ूगा ठीक है गिफ्ट इहनू गिफ्ट दिता जाऊ कमेटी वालों कला ठीक है दरसी बाई का यह टारगेट है भी नाराज होकर ना कोई जाए ठीक है दूजा जी क्योंकि मैं ये गल बिच की कहनी चाहना भी नाराज ना कोई भी हो क्योंकि अज दरसी को पता है प्रबंध करने बहुत औखे ने बहुत खर्चे आते हैं भी एना कराया कराया ना होवे कितने उत्थे जांदे उन्हें कहो यार भी गंद पा गया ठीक है आप हौसला दो ताकि मेले लगते रहन हुण देखो जी थर्ड सॉरी फोर्थ पोजिशन से जिहड़ियां दो बकरियां आईया हाथ खड़ा कर दो जी सदागर सिंह ते काका सिंह जी ताड़ी मार दो जी चौथे नंबर से दोनों आई जांदी आ ठीक है एक लगभग इको जी बैठ दी क्वालिटी दे विच पॉइंटां दी फर्क सी बिलकुल उदू बाद तीजी पोजिशन दे विच भी दो आईया एक बलवंत सिंह भी नंबर एक विक्की सिंह चौंती नंबर जी हाथ खड़ा कर दो बलवंत सिंह जी हाथ खड़ा कर दे करो ताकि पता लग सके भी केड़ी बकरी आई आ ठीक है किसानों नूं जानकारी होवे भी किदां दी क्वालिटी है जिहड़ी ओह अगे आ रही है हुण गल आ गई जिहड़ा स्टार ने आपां कह दईए फास्ट ते सैकंड सैकंड पोजिशन आई हैगी बाई अकबर दी ताड़ी मार दो एक पॉइंट ते सिर्फ ये सैकंड आई है नहीं ये फास्ट आ रही सी हुण जिहड़ी फास्ट आ रही है हर क्वालिटी नूं कैच कर रही है पूरा कर रही है वह हैगी जी 19 नंबर बलवंत सिंह फास्ट पोजिशन बहुत सोहनी कवर बीकल दे विच इहदी बकरी आई आ ते इहदे विच उमर दा भी देखिया जांदा भी इह दंदां दे नेड़े आ ओह अजे कच्ची आ दो नंबर आई है ना हाँ ये 19 नंबर फास्ट आई है जी ते सैकंड आई है कमेटी का फैसला भी एंड ते सारयां नूं नाम उरे बुला के देवांगे चाहे स्टेज ते ठीक है जी हुण अगली बार अगले आ जाओ जी खीरे सॉरी खीरे दा निबड़ गया दो दंद बकरे लियो जी जवाक जहा फस्ट आ गया देख सकते हो ये बकरी पहले नंबर ते आई है मगर खड़ जा उलट ना जावे मगर खड़ जा मगर मगर सपोर्ट दे लैनु अच्छा घोड़ी कैडी जी घोड़ी पंज क लैनी आ अच्छा ओ पंज क लैनी के मतलब बल्ले ते बाथा हां चारे पैर चिट्टे बिंदर दे घर उत्ते चढ़ के किवें चोरी हो गई पता नहीं रब नूं पता हवा च उड़दी आ ओ नहीं हवा च नहीं उड़दी नौकरी पठे पुठे ढोन बकरियों का खतरा अच्छा अच्छा चोरी हुई चक्कर पिंड पा दियो चक्कर पिंड नंबर की है नंबर सारिया नंबर
ਆਪਣੇ ਪਿੰਡ ਚ ਚੋਰੀ ਹੋਈ ਆ ਘਰੋਂ ਪਿੰਡ ਚ ਚੋਰੀ ਹੋਈ ਆ ਘਰੋਂ ਬਾਗਲ ਚ ਹਾਂ ਘਰ ਚ ਅੱਛਾ ਤੁਸੀਂ ਕਿੱਥੇ ਦੀ ਉਦੋਂ ਅਸੀਂ ਬਾਹਰ ਚ ਘਰ ਚ ਬਸੇ ਰਹਿੰਦੇ ਆ मालक मन के बैठे हो लाल रंग चलो लभ जू कोई गल नहीं।